आई गंगा लहरानी समुद्र चक्रंगनो कायका आकाशे लहरे घनांत विगत श्रीकांतो प्रभा गौरी देह समुद्रमा निघगता मदरमु तामहा पूर्वाद्र सरस्वती अनुभजे सुभागिने शांतिनी महाकाली ने याद करी, महालक्ष्मी ने याद करी, मां सरस्वती ने याद करी। महाकाली, महालक्ष्मी અને માં સરસ્વતી એક થઈ એ જ આપણા માટે તો માં મેલડી। આવો ભગવતી મેલડીને યાદ કરો। आई रे मां दुर्गा, अम्बा भवानी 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 आई रे मां दुर्गा। हे आराध्य सुते आई रे मां दुर्गा। भगवती महाकाली मां सरस्वती स्वरूपा जगदम्बा मां श्री ममताजी मेलडी देव्यै नमो नमः। एक एक पुष्प माताजीना श्री चरण में अर्पण करो। ऐं नमः ह्रीं नम ह्रीं क्लीं चामुंडाय विद्ये नमः। आओ मानु स्वागत में फूल पर चढ़ाता जजू। स्वागतम अम्बे सुस्वागतम दुर्गे। ત્યારે તો તમે દુઃખ લેવા જતા હતા, પત્ની એ દુઃખ જ છે સાહેબ, અહીંયા છે સાહેબ। આવો માને વધામણા કરતા મહારાજ બોલવા પુષ્પથી માને વધાવો। આજે વધામણા રે એ મારા મેલડી માતના, આજે વધામણા રે એ મારી મેલડી માતના।